असांजे हाल हीणे जी ख़बर तोखे बि पई हूंदी, मगर कंटार हासेकार तो मनठार कई हूंदी। न हुए दिल जो पको अहिड़ो अॻे मिठड़ा, मगर शायद असां खां गैर दानिश्ता का ग़लती थी वई हूंदी। आहे मजबूरी ऐं दूरी जो नालो दरअसल दोज़ख, खुशी पाए सज़ा अहिड़ी न हरगिज़ कंहिं खई हूंदी। ज़िक्र छिड़ियो जॾहिं हूंदो अखियूं आलियूं थियूं हूंदई, असांजी ॻाल्हि का जंहिं दम चपन सां तो चई हूंदी। वॾे वाके मौला बख़्श तो इहा दवा करे सुहिणा, तुंहिंजी सूरत जहिड़ी सूरत न काथे आ नई हूंदी। असांजे हाल हीणे जी ख़बर तोखे बि पई हूंदी, मगर कंठार हासेकार तो मनठार